हमारे को दोस्त बाटे, हमके इतना मानेला जानेला खर्चा करेला, त का हम ओकरा खातिर कुछ ना कर सकीला। आज बुलाई ओके बना के खिवाई अपने परिवार के साथ। शकुंतला, शकुंतला, सुनतऊ? अरे केने बाड़ू हो? आ नइखे सुना तारा? चल तो अभी से बुलाओ तो तू कहाँ चलू? घर में हम आवाज देत रहनी है, उन्हें कहाँ पूजा कर बोलो? ना मम्मी जी कहत रही कि तेल लगा दे, तो तेल लगा गई रही। लगावा आओ, डेरा मत, भतार हई। आओ, मुस्किया मत आओ। आ देखो, जैसे ही बन ठन के बाड़ू ना, ऐसे ही सजल रही है, ठीक बा? रौरे खातिर बनल ठनल बानी। अरे हम कहाँ कहतनी, हमारे को दोस्त आवता, ठीक बा ना? मछरी बनाव आ शाम के खियाव, ठीक बा? मछली हम तब न बनाईम। हम जाके ले आ जाते, ठीक ना? तो एक ही जना तनी के कई जना बनी? नहीं, एक आदमी, हम ज्यादा थोड़ी रखिला। मम्मी किसी कहले बनी नु? माई से का लेबे देबे के बाटे, आजी हम तो किसी तोहरा आई के जाई जाना ना। बा, तू हमारा के जाना। ना जी ऐसे कैसे कहतनी, मम्मी जी घर के बड़ हनी, मुखिया नहीं घर के, तो वहां के हक नहीं की बना। ठीक बा, माई कुछ ना कही, हम माई के समझा दे जौन बात है, ठीक बा ना? लेकिन तू समझ जा हम का कहतनी। तनी बारू ना कटवा लेवेला बढ़िया से। अरे देखो ते कटवली कुल कटवा ले बानी, बड़ा मुस्कियात है, कुछ बात बा का? काहे कि रौरा सुंदर लागतनी आजी। अरे तोहरे हम सुंदर ना हई, सुंदर लागत ऐसे काहे कहतनी जी? तो फिर लागेलू दुल्हीन हमार, अरे प्यार हमर हऊ तू, सीता जैसन राम हई। लाज लगता। अरे लाज कैसे लगाता हो जान? ओहो कितना जान मारता ये दादा। चली तैयारी करी मछरिया। जब से ससुरा के बियाह भइल बा राकेशवा के, तब से ससुरा घर में घुसल रहता, अने हमारा समाचार लेता, अने हमारा के कौनो प्रकार के पूछता। बाराती लिया जा खातिर 13 बेरा फोन करे, कहे कि नहीं चलबे। हम कतनो कहा था कि नहीं चलब, तो ओकरा सुना त नहीं खे, जिद धइले बा। बोलावत नु बानी ओकरा का फोन करके कि ही तई चाहत रहे, तो आ भैया। हेलो की रे राकेशवा, एगो बात बताओ, ते जब से बियाह करके आइल बड़े तबले तोरा खोज खबर नहीं खे आई? ते बताओ तो तोर तोर परिवार नु आइल बिया, बताओ हमरा के देखौले ना? तोरा कम से कम हाथ उतना धोआवे का चाहिए घरे अपन लिया जाके। ते कहाँ बड़े पहले ही बताओ। ते पहले हमारा दुआरी पे आओ, ओकरा बाद तोरा से बात विचार होई। ते आओ अभी तक आवता ससुरा का पूछत बानी कि की चाहता हूँ। जबले जबले ओकरा घरे हम नाश्ता पानी ना करब, जबले हम मानब। हम तनी मनी हम खटल बानी ओकरा तिलक में, दिन रात एक नुका के खटल बानी। के महल बना पहले अपन पिक पैक वाला बाजा बन का चलावेला। कब रे भाई? पहले हमारे ते पहले बात पहले कान खोल के सुन। पहले ते बोल? पहले ही बताओ, तोरा बियाह में हम खटल बनी गाधा लेखा नु भाई लेखा। बताओ तो तोरा बियाह में हम तनिको सांस नहीं खिले, दिन रात एक कैले बानी। तोर परिवार आइल बिया तो ते घर में रहत रे। बताओ भाई तू कैले बड़े हमारा बियाह में, ठीक ना? ते बताओ तोरा तनिको लागल है कि चौठारी के भोज हम खियाई आई? अरे हम मना कहाँ करतनी? ते एको दिन ते हमरा के पार्टी दिहले आ, एको दिन ते घरे हाथ धोले आ समर से बुलावा पा। अरे अरे पगलाइल बड़े। बताओ चल आजू हम पार्टी देते हैं तोरा के। चल तोरा कहला से अभी बनल बागी जमीजा तोरा घरे मछरी लिया के दे देले बानी। तोरा बात कहला से पहले हमारे घर परिवार में हरारू के कह देले बानी। तोरा पता बानू कि तोरा खातिर हम जानू लुटौले रहिला। अरे मित्र देखो, हम तोहरा खातिर हम महू जान दे सकिला, ठीक ना? बोलते ते कहिया बना के खिएबे? आजे खियाए, ठीक? सचहू के कारे अभी बनवले बड़े। झूठ ना सच बोलतनी मित्र। चल ए मित्र, चल अभी हाथ धोआ। मित्र हो सकेला लेकिन मित्र कभी धोखा ना दे सकेला। हाँ तो तबे नु तोरा बियाह में हम खटल बानी, दिन रात एक है चप्पल ऐसा ने रहला। तोरा बियाह में नु अभी नया की नहीं है। अरे मित्र टेंशन मत ले, चप्पल का हर चीज देवे के तैयार बानी हम, ठीक है ना? तो चल हमारा के चल खियाओ अपना घरे। का कहबे बोल? जौन बनल बा जौन खियाओ। मछरी लेल बानी ऐसे तो। हाँ तो चल हम खाई मछरी। चल ठीक, विश्वास बा ना? चल ना खाई ना बस, लेकिन कहे के नहीं के केहू से हमरा के केवन काम बा कहला के? सुनले बानी कि तू शिकायत करे ले ने कहब चल ना कहबे। ने कहब चल।
दोस्ती एकदम पक्का जगह पर आए। चल ना तू चल। हाँ मित्र ठीक ठीक। तोरा बियाह में हम भर समय ना में पानी ढोके नु भर ले बानी। हाँ रात भर नु पानी ढोके भर ले बानी। भाई ढोले बाड़े माना डरम में अकेले नु भर ले बानी। माना तानी। तो चल हमारा के खिया। तोरा के चल खिया। चल चल चल। तो चल आगे आगे चलते। अरे मित्र टेंशन के कोनो बात नहीं छे। तो हम चिंता छोड़ के नु फिकिर कइले बानी गीते अपना घर गीजे मिजे बनइबे आ कहियो हमरा के खियेबे। जरूर खियाए। हां तो चल। हाँ मेहरारू ए मेहरारू अपना परिवार के बोला रही जा। मेहरारू सुनताई। जब जब से बियाह का काइल बियाह हम एको दिन ओकर हम हाथ गोड़ देखनी। अरे क्यों न सुनत नहीं। टेंशन मत ले हम मानी ना। ना हम तो चाहत रहनी है ने बोला लेकिन तोरा बोले वाला ते काम कइली है। माई का आऊ कहां रे? बे रे? घर में बेटा माने तू जो है बोले बेटा है आ जाई। तो पहले ई रावाई पहले बात बताई। हम एक अरबिया हमें दिन रात एक नुका के खटल बनी रात भर डरा में नु पानी भर ले बनी। अब बताई तो ई मछरी नु खा गुला चौठारी के हमरा के ना मिले के चाही। अरे मैं कहले रानी ना कि लेके आईब। बताई हमर कहल कौन गलत बा? आज बनल बा। हमर कहल गलत बा? बक हमारी नियर बोला। त चली हमरा के खियाई बनल बा। अब चल के खाए खाए पिए में का तो चली। केहू मना करता। माई आज जल्दी खाना ले आव रे। ए त रहु ना पिक पाकी कइले बाड़े लेवत नु बाड़ी सा काट के। अरे भाई लेवत नु बाड़ी सा। हम तोरा के चिंता ले लेबनी कि तू भूख लागल बा तोरा ठीक बा। क्यों बात नहीं खे आता ना 10 मिनट में बिगड़े वाला नहीं खे। अच्छा ठीक बा काढ़े दे एक बार और कहले बता ठीक बा। हां तो बोल। नहीं खे सुनात मेहरारुआ बोल दे देखा आवा था ठीक बा। मिल मिला के खाई लिया हमनी के ठीक ना। ठीक नु बा। एथी ले जा दहथा पे ध दी लेके जा अपने कोलवन की पतल में ले जा पतला भी हमें के तारा ढेर बच गेल बता दुकानिया वाला लीही हो बंडल खुल कोनी के चिखनी हनु निमन बनल बटे। अरे का फिक्र करलू तू कितना सुंदर बाऊ आए अपना सुंदर सुंदर हाथ से तू सुंदर नु बनैले होखबू। कोनो जरूरी बात दीदी कि जे सुंदर बटे ओकर हाथ से कोनो चीज निमन बने। घमकत रहे बहुत नीमन जानलू। चिखनी हनु अरे हमारा सही पेट भरल बा। हां चिकनी है पीस बहुत बढ़िया बनैले बा तन की नीमक कम रहे त बताइबे कनिया के डाल द त डलबे कइल हो ले जा आ सुन देख उनकर दोस्त यही हमन लबा लबा मत करी ह त जानत न गांव समाज में रहे वाला लइका बावन आ कुछ देखिए न उल्टा पुल्टा हरकत तो कन के होइसे करती निमन से खाए पानी दे दी ह ठीक बा। ठीक गोड़ हाथ ढाकिए के रह जाला कोई हो हतना ढाक ली हतना। हां ओ जा कहिया नु अभी ढाकिए लतन की आ जो भले कहिया न के देखावा मुहावा त मान ल दोस्त यार हवन संगतिया त देखा दी ठीक बा। ठीक है पानी दे के आइल बनी गिलास खाली दे दी बोतल के पानी दे देल बनी आ एथी करी गिलास ना दे दी धर गिर दे तारा से चलो एक एक लेके चलो ले ली का गिलास या रहे दी जब पानी धइले बनी तब कर ले हम। चलो बोतल से पी लिया। चिंता मत कर भाई हम बानी ना। अरे आवाज सारे नहीं क्या सुना तो आनी के ढेर नु लेट कइले बाड़ी सा। अरे अकार वो चिल्ला ऐसा ही लेके अगल बढ़ू जा बोरा वोरा ना लेके ओलू हो जा। हाय द द द द लो द बोरा लेके आओ। तोर तोर परिवार में से के है बताओ। हाय हाय ई बिया तोर परिवार बिया। हाँ आई भौजी है यहाँ का भौजी बाड़ी। हाँ हाँ अरे बोरा वोरा लेके आवा ए आए बोरा लेके बिछाओ खा जा। चल के सोच में डूबल रहा था चिकन जगह तो दो रोज धोही के बाद। हां त ले केनो दिक्कत नहीं के ले यही पर ए जे ले हमारा कोनो दिक्कत बा ले बोरा बाटे घर में ले आओ तनी और आगे आ जाए ले ना आगे आ जाए ना अरे ले ना नहीं बोरा कैसन बा बाटे खा के बताएंगे। क्या जी देखा तो हरला में ठीक है उलटल नु बा। ये के बनौले बाजी है रवा बनौले बानी कि के बनौले बा बोली रवा तो ताकत नहीं बुझाता कि शोषण नुकाले ना क्या कोनी है ये मछरी रवा बनौले बानी ना कोनी है बनो ये हुआ नहीं ना हाँ ना बनावे नीनू भर सक नीमन लगाता। क्या है भाई ठीक बा ना खूब बढ़िया नु बनल बा। खाई खाई अच्छा अभी तो अभी चिकन ही क्या है ये का नंबर के बाप रे बाप ये देखे के खाली मुसहर बा अब बताओ राजपूतों के फेल गइल बा कितना सुंदर बा कितना बोलिया नीमन लागत रे दादा
हम खुश नु बानी तोरा व्यवहार मन करत अनु के देखते रोज एकदम ए ये का नाम के बा कुछ चाहिए कहीं लई दू पीस लई ए कनिया कहां गलू ओले वा कराए दी तब राय दी तो करे जा अपन चढ़ा जाती है हम तरह का चलते नु छोड़ा तानी ये तो नहीं मानी नु बड़ा लफुआ भी है कुछ कहता रखा नहीं हम काहे का कुछ काहे जाए अच्छा चाहे तो बोलो कुछ मंगा दी चाहे जूस पानी ए चल कहीं कनी के घरवा कोना टू लगा ये बगलिया का टोला अपन बा ये हमारा अमित रहा था ई बताई ना घरे अपना ना बबुआ जी से का पूछिए और आइले बनता है रौरा के पहले कोई ए बबुआ जी जब बात ना और बढ़िया फिर दोस्त करे बा होता काहे ना लेके आई ना जी घरे कब कब खाना पीना ये ससुरा से हम कही लनु कि ले चल अपना घरे अरे बतिएबे को कुछ लिया देबू लेके आओ रहे दी यहाँ का बैठल बानी तो केनो बात नहीं के